लेटरूम खोना तरनिया तले दोनों आदमी के वो जे देवालिए दोनों आदमी के दहिया पर गिर गइल हावे। टंकी का खुदाई कर रहे थे, वहाँ बगल में दीवार गिरने से दोनों व्यक्तियों की मौत हो गई। इतना भइल बा काम लापरवाही से भइल बा। ठेकेदार के आज ये घर बनवाओ त प्रकाश इनकरा दोनों जना के लापरवाही से घटना घटल बा। नमस्कार, रघुदातन जियो भोजपुरी, हम राजेश। अभी हम आइल बानी सदर अस्पताल के चिराई घर में, जहाँ उचका गांव थाना क्षेत्र के परसौनी गांव से मामला सामने आइल बा। जौन दीवार गिर गया से 2 मजदूर के मौत हो गई बा। मौत के सूचना मिलते ही पुलिस मौके पर पहुंचल और दोनों शव के कब्जा में लेके पोस्टमार्टम खातिर सदर अस्पताल आइल बा। हालांकि ई घटना के लेके परिजन जो आइल बा ओकरा से जानकारी ले ठेकेदार के कहीं नाम मिला शायद काम करे वाला, तब कहतनी चल आज हमरा में कर चल, तो आज ऊ लेके चल गई हवे कि चलो हमरा कर। ई कहतनी कि ना पंडित जी के घर हम करतनी छूट जाई काम, तो हमार फिर ना मिली काम। तो कहल हाँ चल, लेके चल गई हाँ। अब जान कि वो देवाल हैंगा रहा लेटरूम खोने के, कहल हाँ लेटरूम खोना तरनिया तले दोनों आदमी के वो देवालिए दोनों आदमी के दहिया पर गिर गइल हावे। लैट्रिन के देवा खुदाई होत रहला, ओइमे घुसल रहल, माटी निकाले के देवाल गिर गइल। साइड में देवाल रहला, वो देवाल गिर गइल। दोनों जना दबा गइल। दबैला के बाद ईटा उटा निकाल के तब वो लोग लाश निकलाइला। एक जना रास्ता में मर गइल, एक जना इलाज पे मर गइल। तो कैसन कब से बनल रहला देवाल? कैसन देवाल रहला? देवाल बहुत पुराना रहला और देवाल पुराना रहला तो देवाल के सटले लोग गाढ़ा खोनवावत रहला जी, मकान बनावत रहला। जय प्रकाश नाम हो। आई गाढ़ा खोना गइल करीब 6-7 फीट ले गहिर ले। ओकरा बाद भी माटी निकलवावत रहला ठेकेदार आऊ हो जिन घर बनवावत रहे प्रकाश नाम हो, प्रकाश सा। आ माटी निकालते के दौरान में वो देवाल जब गिर गइल बा तो दोनों जना जता गइल बा। दोनों जना जता गइल बा। आवाज़ सुन के परिजन सब गांव के टोला के लोग आइल बेटे ईंटा हटा के वो लोग के दोनों जना के निकालल गइल बा। आ निकालला के बाद से गाड़ी में लोड करके ले आइल गइल है जब सदर अस्पताल में, तो एक जना तो शंभू जी नाम के बारे वो गुजर गइल है हॉस्पिटल के गेट पर आवते आवते। आ एक जना के रेफर कइल गइल गोरखपुर से ऊ लेके गइल हलो। जब गोरखपुर से उनको के माने वो जो मृत्यु घोषित हो गई है, तो उनको लाश आ गई यही जा। अब दोनों लाश आइल बा चिराई घर में, जा चिराई होता ठीक है। बहुत काम दिया रहला, तो मैं ठेकेदार तक के तरफ से कोनो ठेकेदार के तरफ से कोनो प्रकार के सुरक्षा के इंतजाम ना रहला? कोनो सेफ्टी ना, कोनो सुरक्षा ना। आज ये घर बनाओ तो उनको लगे कोनो सुरक्षा नहीं है ना सेफ्टी बा कोनो। इतना भइल बा काम लापरवाही से भइल बा। ठेकेदार के आज ये घर बनवाओ तो प्रकाश इनकरा दोनों जना के लापरवाही से घटना घटल बा। दोनों जना काम ना करत ला लो, कहत ला लो जे सेफ्टी कर, पर सेफ्टी ना कइला लो, कहत लो हमनी के बानी सन ना, कोनो बात ना होई। हालांकि गाढ़ा में घुसे के पहले ही दोनों मजदूर कहले बाड़े जे ना घुसम सन, ना माटी निकालेम सन। डर रहला पहले से जी देवाल घिर सकता। तो ठेकेदार आई जिन घर बनवाओ तेरे प्रकाश नाम हो, ये दोनों जना मिल के कहल हमनी के रिक्स लेम सन, तू लोग घुस लोगन, घुस के माटी निकालो लोगन, देवाल ना गिरी। आ घुस के 4-5 छीटी ले माटी निकाला लो, उतने देर में देवाल गिर गइल बा ये लोग के देह पर। शंभू जौन शाह रहलन उनकर 1 साल शादी पहले भई रहे, ठीक। आई लापरवाही ठेकेदार के लापरवाही से आ घर वाला जेकर लैट्रिन के टंकी बनत ला उनकरा लापरवाही से ये दुर्घटना घटल बा, समझ नहीं। आ एकरा खातिर हम प्रशासन से या सरकार से, घर वाला से, ठेकेदार से हम मांग करतनी कि एकर उचित मुआवजा मिले के चाहिए उनका परिवार के। ये लोग गइला दोनों जना दुआर पर हमरा कहता लो शंभू कहाँ बड़े, तो शंभू अला हम तो कहते कि ना हम काम करे ना जाए। तो कहता लो कि 2 घंटा के काम बा, चलो गड़ा कोड़े के बा लेटरिन के टाकी कोड़े के बा। तो जबरदस्ती उनकरा के बोला के लेके गई लो, जबरदस्ती ले जाके कोड़वाओ तला लो, तले देवाल हो जा रहा, देवाल गिर गई बा पूरा देह पर। लोग पूरा दबा गए अंदर से ईंटा हटा लाश निकालल, वो लोग के निकालल गई, मैंने मरल ना रहा लो। हॉस्पिटल में लिया एक जना हॉस्पिटल में भर्ती भैलन, तले हमारे भाई डेट का गया हन। एक जना के ट्रांसफर यहाँ से रेफर भैला हन दूसरा जगह, तो उस जाके वैजा मैंने उनका मृत्यु भैला। 2 मजदूर थे, काम करने के लिए गए थे। सुनने में आ रहा है कि टंकी का खुदाई कर रहे थे, वहाँ बगल में दीवार गिरने से दोनों व्यक्तियों की मौत हो गई। और ये बहुत दुखद घटना है। मैं जिला प्रशासन से मांग करता हूँ कि निष्पक्ष जांच करके, अनुसंधान करके, और जो भी उसमें दोषी है उन पर कानूनी कार्रवाई करते हुए उन्हें सज़ा दिलवाया जाए। और ये दोनों जो गरीब मजदूर हैं इन लोगों को सरकारी लाभ का सहायता प्रदान किया जाए, जिनका इनका परिवार का भरण पोषण भविष्य में हो सके।